छपु यःत्यःया पुलांगु बाखं दु। बाखंया नां खः मतिनाया न्ह्यसः। बाखं मुंम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह धनीम्ह महाजनया तसकं बांलाःम्ह याकः काय् छम्ह दु। तसकं धनीम्हय्सिया याकः काय् जुया निंतिं व मचायात घाःपाः जुइ धकाः गनं पित मछ्वसे तयातःम्ह जुयाच्वन। छन्हु व ल्याय्म्ह च्वंम्ह मचां जिद्दी यानाः बौके न्यनाः पिहां वन। अथे हे छम्ह मेमेगु धनीम्ह मनूया नं म्ह्याय् छम्ह तसकं बांलाःम्ह जुया निंतिं गुबलय् झ्यालय् छकः हे मतसे छेँय् जक तयातःगु जुयाच्वन। संयोगया खँ, व मिजं चाःहिउ वंगु दिनय् हे व मिसां नं झ्यालय् च्वनाच्वंगु पाः लात। लँय् वंवं ल्याय्म्ह मिजंया मिखा झ्यालय् च्वनाच्वंम्ह मिसाके लाः वन। व मिसा तसकं बांलाःम्ह जुया निंतिं व मिजंया मनय् खँ ल्हात। थ्व संसारय् गपाय् गपाय्सकं बांबांलाःपिं मिस्त दु, तर जि छेँय् जक च्वनाः छुं हे मसीका च्वनेमाल। थ्व मतिइ तयाः व छपु लँ लिना वन। अथे व मिसाया मनय् नं, अहो, थ्व संसारय् गुलि जक बांबांलाःपिं मिजंत दु, तर जितः झ्यालय् छकः तय्के मब्यू धकाः मांम्हेसिके न्यं वन। मांम्हेसिनं छ तसकं बांलाःम्ह जुया निंतिं झ्यालय् तल कि मेपिनि मिखा वनी धकाः छन्त झ्यालय् तय्के मब्यूगु धकाः धाल। अले व मिसाया व मिजंयाके मनंनिसें तसकं माया वंगु जुयाः मांबौके न्यं मन्यंसे व छेँनं पिहां वन। वं वं व मिजं छगू ग्वाः पसलय् थ्यन। संयोगं व मिसा नं अन हे ग्वाः पसलय् नापलात। मिसां मिजंयात छुं हे नमवासे ग्वाः छ्वय् न्यानाः नल। उगु बखतय् व मिजंया मनय् छु वन धाःसा, व मिसां ला ग्वाः न्यानाः नल, जिं नं नये धकाः वं नं न्यानाः नल। तर व मिजंनं ग्वाः सुम्क घुर्के छ्वल, तर मिसां ग्वाः घुर्के मछ्वसे मिजंयात ल्हाः फः धकाः इसारा यात। मिजंनं ल्हाः निपां फयाः ग्वाः फयाः काल। मिसां थःगु जनी खुनाः ग्वाः त्वपुया बिल। अले मिजंनं व जनिखय् ग्वाःति बुत्तु बुलाः व जनी नचुक खुनाः वांछ्वल। अनं छुं हे मधासे निम्हं थःथःगु लँपु लिना वन। व जूगु घटना छपुचः ल्याय्म्हतय्सं स्वयाच्वंगु जुयाच्वन। इपिं हुल्याःत व घटना खनाः तसकं गजब जुल। गुबलें मखंपिं मिसा व मिजं नापलानाः ग्वाः न्यानाः हानं व ग्वाः मिजंया ल्हातय् तयाः उकी कापतं त्वपुया बिल। व त्वपूगु कापतं ग्वालय् बुत्त बुलाः नचुक खुनाछ्वत। थ्व छु याःगु जुइ धकाः इमिसं थुइके मफुगुलिं जुजुथाय् वनाः जाहेर याः वन। जुजुं उघ्रिमय् इपिं निम्हय्सित नं सःतके छ्वत। निम्हं ज्वनाः हयाः जुजुथाय् ब्वना हल। व अर्थ जुजुं मसियाः इपिं निम्हय्सित थ्व छिमिसं छु यानागु, थ्वया अर्थ छु धकाः न्यन। तर निम्हय्सिनं नं छुं हे लिसः मब्यू। जुजुं गुलि छंगु ज्यान वनी धकाः ख्याच्वः बिलं नं न मिसां लिसः ब्यू, न मिजं नं लिसः ब्यू। निम्हं सुम्क च्वनाच्वन। उकिं जुजुं मिसायात छेँय् लित छ्वल, तर मिजंयात छथाय् यंकाः स्याये यंकि धकाः हुकुम बिल। धात्थें निम्ह स्याइपिं प्वःतय्सं इमित स्यायेत यंकल। थ्व खँ मिसां नं सिल। उकिं व मिसां ज्यापु छम्ह सःताः व ज्यापुयात मं छकू बियाः धाल, स्व, मिजं छम्हय्सित स्याये यंके त्यंगु दु। छं थ्व मं छकू ज्वनाः व मिजं वयाच्वंगु लँय् न्ह्यःनेसं तयाब्यु। अले व मिजंनं छु याइ, थ्व खँ जितः कं वा धकाः धयाः ज्यापुयात छ्वयाबिल। धात्थें व ज्यापुं मिसां धाःथें मं प्वंकाबिल। व मिजंनं व मं उखे बच्छि थुखे बच्छि छ्वयाः थः मंया दथुं सरासर वन। व खँ ज्यापुं मिसायात कन। अले हानं व मिसां छफ्वः ह्वःगु छफ्वः मह्वःगु पलेस्वां ज्यापुयात बियाः व मिजं वयाच्वंगु लँपुइ तयाब्यु धकाः ज्यापुयात बियाछ्वत। मिसां धाःथें ज्यापुं व पलेस्वां मिजं वयाच्वंगु लँय् दथुइ तयाबिल। व मिजंनं मुखुगु पलेस्वां कयाः नचुक स्यंकाः वांछ्वत। व खँ नं ज्यापुं मिसायात कं वल। अले हानं मिसां छगः चाया घलय् कस्ति जाय्क तयाः ज्यापुयात स्यनाछ्वत। थ्व घलय् च्वंगु कस्ति छखुला वयात त्वंकाः व मिजं न्ह्यःने थ्व कस्ति घः नचुक तछ्यानाब्यु धकाः धयाछ्वत। धात्थें व ज्यापुं मिसां धाःथें घः तछ्यानाबिल। उगु हे बखतय् व मिजंयात स्यायेत हयाच्वंम्ह प्वःत निम्हय्सिया बांलाःम्ह मचायात स्यायेगु विषय कयाः ल्वापु जुयाच्वन। वं फक्व वं छं निं न्हापां स्या धकाः हालाच्वन। उगु बखतय् व मिजंनं व चण्डालतय्त धाल, जिं न्हाचाया न्ह्यसः लिसः ब्यूसा जुजुं जितः माफ बी ला धकाः न्यना वा हुँ। धात्थें व चण्डालतय्सं जुजुयाथाय् वनाः व मनुखं न्हाचाया न्ह्यसः लिसः बी धकाः धाल धकाः जूगु खँ फुक्कं जुजुयात जाहेर यात। जुजुं ज्यू धकाः व मिजं व मिसा निम्हय्सित नं सःतके छ्वत। अले व मनूयाके न्यन, वं ल्ह्वःगु ग्वाःति ल्हातय् फयाः कयाः कापतय् बुतु बुलाः नचुक खुनाः वांछ्वयेगु कारण छु धकाः न्यन। अले व मिजंनं लिसः बिल, महाराज, खः। व मिसां ग्वाः न्यानाः मल्ह्वःसे जिगु ल्हातय् फः धकाः धाःगुया अर्थ खः, जि यः ला मयः ला धकाः न्यंगु खः। ग्वाःति फयाः कयागु अर्थ खः, जितः छ तसकं यः धयागु खः। अले मिसां व ग्वाःति थःगु जनिखं त्वपुया ब्यूगु अर्थ खः, झी निम्हय्सिया यःत्यः जूगु विषय झीसं गुलि गुप्त याना तइगु खः, लिपा नं अथे हे गुप्त याना तये फयेमा धकाः धाःगु खः। अले जिं व जनी ग्वाःति बुत्तु बुलाः नचुक खुनाः वांछ्वयेगु अर्थ थ्व हे खः कि थ्व जनी जिं नचुका थें जिगु शरीरयात नं अथे हे याःसां नं जिं थ्व खँ सुयात नं कने मखु धकाः धयागु खः धकाः लिसः बिल। थ्व लिसः न्यनाः जुजु तसकं आश्चर्य जुल। अले हानं जुजुं न्यन, लँय् मं द्वतय् हःगुया अर्थ छु लय् सा? व मिजंनं लिसः बिल, व मं द्वतय् हःगुया अर्थ खः, थ्व मं द्वं थें लुँचुं नं जुजुयात चढय् यात धाःसा छन्त जुजुं माफ बी ला धकाः तये हःगु खः। अले जिं व मद्वः जवय् बच्छि खवय् बच्छि यानाः थः दथुं वनेगु अर्थ खः। व मद्वः बराबर लुँचुं जुजुथाय् तये यंकूसां नं जुजुं जितः माफ याइ मखु धइगु खः। मुखुगु पलेस्वां व ह्वःगु पलेस्वां लँय् दथुइ तयाब्यूगु अर्थ छु खः धइगु खँय् छं थ्व खँ मुखुगु पलेस्वानं थें गुप्त यानाः तये तिनि ला धकाः न्यना हःगु प्रश्न खः। उकिया अर्थ जिं थ्व मुखुगु पलेस्वां कयाः नचुक वांछ्वया बिया। थुकिया अर्थ थ्व हे खः कि थ्व खँ थ्व मुखुगु पलेस्वानं थें गुप्त यानाः तये तिनि धकाः जिं लिसः बियागु खः। अले कस्ति घलय् च्वंगु कस्ति छखलं त्वनागुया लिसः थ्व हे खः कि झी निम्हं थ्व कस्ति गुलि यइगु खः, उलि हे यः धकाः धइगु खः। अले थ्व कस्ति घः नचुक तछ्याःगुया अर्थ थ्व खः कि छंगु ज्यान खतराय् लानाच्वंगु दु अथवा छन्त स्याइन। उकिं यदि व खँया लिसः ब्यूसा स्याइ मखुगु जूसा छं थ्व खँया लिसः जुजुयात ब्यु धाःगु खः। व मिसां उगु न्ह्यसःया लिसः ब्यु धकाः धाःगुलिं जिं छःपिन्त थ्व न्ह्यसःया लिसः बिन्ति यानागु खः धकाः वं लिसः बिल। थ्व खँ न्यनाः जुजु तसकं हे आश्चर्य जुयाः, ओहो, छिपिं तसकं हे बुद्धि दुपिं खनी का, जिं हे थुइके मफुगु खँ छिमिसं थुइकल धकाः इपिं निम्हय्सितं नं जुजुं हे इहिपाः यानाबिल। उलिं च्यःबाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं।